ହେଲି हाँ हाँ जाऊची। हेली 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 कौन है यार हठात एम डाकिल जे किसी दरकार थिला कि हेली मत जमार भी भल लगुनि हेली मत बाहर नहीं चल ना घर भीतर भारी गरम निशा लगुच तमे जमार भी व्यस्त होनी मो हाथ धरा मु तुमको बाहर को नहीं जीवे चल हेली रुह रुह मु तुम बटन टा दे दे। हाँ हेली हेली देख यदि बस गोटे जगह था ताले बसवा मो चलनी मत बहुत थका लगे हो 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 ए पाखरे बसिया ପାଇଁ ଗୋଟେ ଜାଗା ଅଛି ଚାଲ ସେଇଠି ବସିବା। चलो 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 बस हेली तंटिया सुखीगला पानी दब हाँ हो दउची। अरे यार कौन है तुमर एमती कांदुच कौन पाई आ किसी दरकार कि नाई हेली मोर कौन दरकार जेबे जाए तुम मो पाखरे अछ मोर किछि भी लोड़ा नाई किछि भी लोड़ा नाई ताहले कह एमती पिला भली कौन पाई कांदुच आउ हाँ तो हठात आज कौन पाई बाहर कसे कहला मु तुमको बहुत हैरान कर हेली तुम भाई केते कौन कष्ट करुच आ मु तुम किछि करि पारुनी खाली अचधार तुमको हैरान करुच नाई यार सेमिति कौन पाई तुम भाबुच मु तो सेमिति केबे भाबिनी प्लीज तुम एमिति भाबे बंद कर केमिति बंद करी हेली जो आखिरी नहीं तुमको एते स्वप्न देखी से आखिरी तुम निज दुनिया देखुल आज से आखि मु हर बसिली से दिन निज परिवार और तुम बापा माँ को छाड़ी आसी मो हाथ धरी चली आसिल आ मु तुमको कथा देइथिली ए दुनिया सब खुशी आनी तुम पाद तले ढाई देवी हेले मु पारिलिनी दुर्घटना मो आखि दृष्टि हर बसिली आज मु गोटे अंध आ तमें निजे रोजगार करी घर खर्च वहन करुच सत कहूँ मु तुम योग्य नुहे योग्य नुहे कौन करी कुह जिते चेष्टा कले भी ना ठीक से खाई पारुची ना ठीक से सोई पारुची तमें फेरी जाओली तमें तो बापा घर को फेरी जाओ सेठी गोटे नुआ दुनिया आरंभ कर मु तुमको किछि देई परिबिनी किछि देई परिबिनी तुम एमिति कौन कहूच यार प्रेम कौन गोटे खेल घर जिते चाहे गढ़ी देवी जिते चाहे भांगी देवी
ମତେ କ୍ଷମା କର ଆରବ। ପ୍ରେମ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରତିଜ୍ଞା, ପ୍ରେମ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ସମ୍ପର୍କ। ଦିନ ଥିଲା ମୁଁ ତମର ଏଇ ଆଖିରେ ମୋ ନିଜ ଭଲ ପାଇବାର ରଙ୍ଗ ଦେଖୁଥିଲି। ଆଜି ଯଦି ତମର ଦୃଷ୍ଟି ଶକ୍ତି ଚାଲି ଯାଇଛି, ତା ମାନେ କ'ଣ ମୋ ପ୍ରେମ ମରିଯାଇଛି? ମୁଁ ତମକୁ ହୃଦୟରୁ ଭଲ ପାଇଥିଲି ଆରବ। ନା ମୋ ଭଲ ପାଇବାର ଥିଲା କିଛି ସ୍ୱାର୍ଥ, ନା କିଛି ପାଇବାର ଆଶା। ମୋର କେବଳ ତମଠାରୁ ଢେର ସାରା ଭଲ ପାଇବା ଦରକାର, ଆଉ ଯାହା ତମେ ସବୁବେଳେ ମୋତେ ଦେଇ ଆସୁଛ। ଏମିତି ନିରୋଳା ରାସ୍ତାରେ ତମ ପରି ସାଥୀ ଆଉ ଯଦି ଏ ସୁନ୍ଦର ସମୟ ମୋତେ ସବୁଦିନ ମିଳିବ, ସତ କହୁଛି ଆରବ, ମୁଁ ମୋର ସବୁ ଦୁଃଖ ଭୁଲିଯିବି। ସତରେ ଏଲି ତମେ ଗୋଟେ ପାଗେଳିଟିଏ। ହଁ ଆରବ, ଗୋଟେ କଥା ରଖିବ ମୋର, ଏମିତି ସବୁଦିନ ନୀଳର ରାସ୍ତାରେ ମୋ ହାତ ଧରି କିଛି ବାଟ ନେଇଯିବ। ଆଜି ଯଦି ତମ ସହିତ ଏମିତି କିଛି ଘଟିଯାଇଛି, ତାହେଲେ ମୁଁ କ'ଣ ତମକୁ ଛାଡ଼ିଦେବି? ଯଦି ମୋ ସହିତ ସେମିତି କିଛି ଘଟିଥାନ୍ତା, ତାହେଲେ ତମେ କ'ଣ ମୋତେ ଛାଡ଼ି ଦେଇଥାନ୍ତ? ନାଇଁ ନା, ତାହେଲେ ମୁଁ କେମିତି ଛାଡ଼ିପାରିବି ଆରବ? ମୁଁ ତମ ସହିତ ବହୁତ ଖୁସିରେ ଅଛି ଆରବ। ମୁଁ ବହୁତ ଭାଗ୍ୟବାନ ହେଲି ଯେ ତମ ପରି ଗୋଟେ ଜୀବନ ସାଥୀ ପାଇଛି। ତମେ ଯଦି ସବୁବେଳେ ଏମିତି ମୋ ସାଙ୍ଗରେ ହାତ ମିଳେଇ ଚାଲିବ ନା, ଆମର ଏ ଅନ୍ଧ ହବାର ଦୁଃଖ ରହିବନି, ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲିଯିବ। ସତ କହୁଛ ଆରବ?